दिलवान मेरे शो ननंद है मेरे प्यार। तो पेश तमर सामान्य आज विशेष तो चेचुआ ऑनलाइन ऊंचान कताई बुनाई प्रतियोगिता चल रही है, जिसमें पार्टिसिपेंट नंबर 26 श्रीमती पार्वती ब्रिजवा लिडियाड हाल हल्द्वानी से उनका 8वीं वीडियो प्राप्त हुआ। बहुत ही सुंदर प्रस्तुति, एक बार जोरदार तालियां। नमस्कार, मैं पार्वती बिरजवाल ऑनलाइन ऊन चान प्रतियोगिता में जुमेल भाग लियूँ छी। मेरे छठा टोपी में तिमथे दिखाई छी, सातवां टोपी मेरे पूरे बेर मैं आज दिखाऊँ। टोपी ओढ़ी बेर दिखाऊँ मैं कस दे रहे कि दे रहे अंथे कितनी बढ़िया रोजगारी मिल रही है। बिल्कुल खाली टाइम अपन बढ़िया बुनाई करो, ये करो सो करो, खूब बढ़िया ध्यान धन सब नान फूल बच्चन हरी स्कूल भी ऑन पेपर लेकर मम्मी दादी क्या कर रहे हो, यो कैसी लग रही है आदि? अच्छी लग रही है। अच्छी लग रही है। चलिए टोपी छठा सातवां टोपी मेरे तैयार है गे। और तमर बहुत बहुत आभार प्रकट कौन तिमी जो थियो कारोबारमा लगाएर छ अघिल्लो यसै रोजगार दिने रह्या। आ मेरो 6 7 8 टोपी रही मेरो 8 टोपीमा मैले 132 भन्दा मैले तेल डालेको छु। मैले दिनले देखाउँछु बर्डर अहिले लाल धार डालेको छु। 14 भन्दा यो डिजाइन छ, हर चौथा लाइनमा यो प्याटर्न चेन्ज होइन। और यो पुर्कोलमा त सिल्वर तिमी यो 8 टोपी दिखाउँ। और आज मेरे नातिन ने बुनन यो बुनियान इधर तो काफ़ी दिखा। हाँ, आज मेरे नातिन ने बुनन बोले दादी मैं भी बिनती हूँ, बोले कई मैं 2-2.5 बजे भी खानी खाना देना, कब खाओगे, कब हम बिनाई करेंगे, कब बिनेंगे, क्या लग रहे आज यूले सीखना बिना ओना घर खाली सिलाई पकड़ के फंदे डाल कर बुनन सीखना हो। चलो कभी कभार बच्चों को भी होता है ठीक है थोड़ा बहुत सीख लो। तो हमारे दादी यार बुनन सीख फिर से काम कर फिर पढ़ाई लिखाई फिर नॉन से काम कर ले के काम देने बुनाई काम हो जाए के काम ऑन बच्चन अपन पैतृक धंधे पे कम से कम इन पता जाए कि यहाँ पैतृक धंधे यूज फिर कारोबार। आज मैं 12 महीना 6 ऋतु वर्णन को गाना सुनाउन चाहिए तिमीले इमा जो गलती हो क्षमा चाहिए। मेरो नातिन गए मेरा चला आद्या फिर गा हो जा शुरू। बरसे को 12 महीना हुनी छ ऋतु छलीला रंग रंगीलो हुनी छ ऋतु छलीला रंग रंगीलो होनी रोछी जाने रोछी ईश्वर की लीला रंग रंगीलो भगवान ईश्वर की लीला रंग रंगीलो। चैत बैसाख बसंत ऋतु पौलणी बखत आँखी में नीन नानिच रात ठूलिच दिन लगन शादी क बाजिनी बिना काकनी ही सालु किरमोरी का फल हिनु दिने माँ बरस को 12 महीना नीचे ऋतु छलीला रंग रंगीला नीचे ऋतु छलीला रंग रंगीला। जेठ आषाढ घाम लागनी गली पातली न्यौली बासनी सारे खेतों ग्यू काटनी सुखनी गध्यारा नल चपटाला इनु दिनेमा बारस को 12 महीना हुनी छ ऋतु छलीला रंग रंगीला हुनी छ ऋतु छलीला रंग रंगीला। सावनी भादो बर्खा की धारे झुमझुमी पानी सुख का चारे हौली लागाची रात अंधारे रूपाई गुड़ाई निराई हुच हिनु दिने माँ बरस को 12 महीना हुनी छ ऋतु छलीला रंग रंगीला हुनी छ ऋतु छलीला रंग रंगीला। असोज कातिक धान पाकनी, शरद ऋतु भात चाखनी, साग पातले बारी ढकिनी, पिनारु गड्यार घाग काकडा इनु दिनेमा वर्षको 12 महिना। उनी छ ऋतु छ लीला रंग रंगीलो, हुनी छ ऋतु छ लीला रंग रंगीलो। मंगसिर पुस ठंडी छ ह्यून, अंगठी चेची बाज कगिन, तुषार परो ढिनाक ढिना, पुस की पालंग लाई जड़िया इनु दिनेमा वर्षको 12 महिना। उनी छ ऋतु छ लीला रंग रंगीलो, उनी छ ऋतु छ लीला रंग रंगीलो। माघ फागुन खिचड़ी खानी, देवी देवता को भोग लागनी, दैणा है जाए देवता कुनी, घरी घर में खेलनी होली इनो दिनेमा वर्षको 12 महिना। उनी छ ऋतु छ लीला रंग रंगीलो, उनी छ ऋतु छ लीला रंग रंगीला। आने रोछी जाने रोछी, भगवान ईश्वर की लीला रंग रंगीलो, भगवान ईश्वर की लीला रंग रंगीलो। नमस्कार। अब अघि बाँकी जो थार कसर अघिल्लो वीडियोमा। नमस्कार। तो देखा आपने कितनी सुंदर प्रस्तुति श्रीमती पार्वती बिरजवाल जी ने दिया। विनय के साथ जो शानदार प्रस्तुति दी उन्होंने, जो गीत गाया वो तो बहुत ही सुंदर लगा, लेकिन उससे भी बड़ी बात जो अपनी नातनी को एक रुचि पैदा किया नातनी में कि वो भी कताई बुनाई का कार्य करूं, और यही प्रतियोगिता का मकसद भी है कि हमारी नई पीढ़ी कताई बुनाई ऊंचान के बारे में जाने। तो श्रीमती पार्वती बिरजवाल जी, आपका बहुत बहुत धन्यवाद और शुभकामनाएं।